हैदराबाद के बॉलर कल मुअल सांप ऐसा पहुंच रहे लोग जना में कोनो जौहर ना रही, कोनो बैट्समैन के थ्रेट ना पहुंचा पाओ लोग। ये लोग अपन जो जौहर बा लागत कोनो दुकान पर बेच के आगे रहे, केहू के ईएमआई पे दे के आगे रहे, लेकिन इनका लोग के बॉलिंग में जौहर ना लोकल। एक से एक धुरंधर रहन काले को लेके आई रहन लोग बॉलर ईशान मलिंगा। इनाम रख ले आधा बैट्समैन के आधा बॉलर के। ई लागल कि ना बैट्समैन ऐसा हो पहले ना बॉलर ऐसा हो पहले, दोनों मिलकर चोखा हो गई रहन। इनका 12वां ओवर फेंके में इनका बॉलिंग फेंके में इतना मन लागल काल कि 12वां ओवर कंप्लीटे ना कोई चाहत रहनी। 12वें ओवर में मैच खत्म करत रहन, मर्द में 10-12 को बॉल फेंकले। ई बॉलर के हमरा आज तक मतलबे ना बुझाइल कि काहे खातिर आइल बने। ई मेंटली प्रेशर से मैच हार गई रहन। इनका दिमाग में कंटेसा मार देले रहे, इनकर देह थरथरात रहे बॉल फेंके बेजी। ई वाइड पर रिव्यू ले ले, ओकरा बाद दूगो छक्का खा गइले। ई टोटल दिखावत रहनु कि लोग गेम में हैदराबाद कोई नहीं के एक क्वेश्चन पॉइंट केहू बता देबे नु जहां लागे कि हैदराबाद पूरा जो 15-16 ओवर के चेज भिलवा में गेम में बात हैदराबाद कहीं गेमे में नहीं के। इनकर एगो बॉलर हम काले वीडियो में बोले रही कि हर्षल पटेल इनका के डेथ बॉलर कहेला लोग। ई डेथ बॉलर छोड़ो, ई मुअल सांप हमें, ई केहू ना और ना तो और। ई लोगों को बारात में फूफा लेके घूमता लोग, जेकर नाम है नीतीश रेड्डी। ई उहे फूफा हमें जे कि बारात में यहीं बस शामिल रही है, कोनो कंट्रीब्यूशन ना रही, खाली खिसियाइल रही है। उहे हाल बा। इनका से उम्मीद रहे ये रहे कि तनी मुनियो इहे तो कुछ करी है ना। इनका से बैट बॉल फेंकाता ना, इनका से बैट चलता ना, इनका से गेंदा पकड़ाता, लगता कि मछड़िया मुर्गी पकड़ता रहे। ई काहे खातिर कल फील्ड में पहुंचे रहन। तो इनकर एगो हमरा कल खीस बरल बा इनका के देख के। अरे तू युवा बड़न हो, तारा देह में तनी बॉले नहीं खे, हवा ऐसा पताइल चलता रह, तू एथी करता रह। ओकरा बाद इनकर डेथ स्पेशलिस्ट के तनी बॉलिंग देख लिया हर्षल पटेल के। ये समझल जी करा, ये ऐसा डेथ स्पेशलिस्ट बने नु कि पहले ही मर जाता है बॉल। इनकर इतना वेरिएशन बानू कि वेरिएशन पहले ही कोहली के पता चल जाता रहे कि ये वेरिएशन करे वाला बने, ये इतना बढ़िया बॉलर बने। तो इनकर वेरिएशन जो बानू ई सरप्राइज खाली इहे रहत रहन कि हम का डाले वाला बानी, बैट्समैन की सरप्राइज कल नहीं कर पाइल। तो ई पहले से उम्मीद रहे इनका के। ओकरा बाद ओकर देखल जानू तो कल हल्का फुल्का जो इज्जत बचेले बनानू, उ जयदेव नादकत बचेले बने, वो इज्जत नहीं खन बचेले। कभी नहीं लागल कि मैच में वापस लेके आ जी हैं। उ बस खाली को फील्ड साइड कस के मारे गेल जवन हुमच के नु आ उहे बॉल आउट हो गेल। बस अतने गलती होइल ना तो कोनो ना रहे। एगो इनका लोग के बॉलर रहन डेविड पेन, ई हैदराबाद के पेन दे देले। ई हैदराबाद के देह में पूरा जार बुखार आ दर्द उखाड़ देले। इनकर का रहे कि ओइले आ चौथे 5 ओवर में 18 रन खा गइले। ई मर्दवाइल चौथे 5 ओवर में 18 रन खा के पेट भर के कुटा के चल गई। लागत कल चोखा भात खा के आई रहे लोग। इनका के बॉलिंग में कोनो ना प्लान दिखल ना कुछ दिखल। ईशान किशन जन बाड़े नु लागल कि बैटिंग के थाक गेल बाड़े, उनका कप्तानी करे के जरूरत नहीं खे। उनका भी ना कोनो प्लान रहे, बाइयो में रन देले। आ कप्तानियों को रहे कि सुनो जौना के मन करे नु तोहनी के जाके अपन बॉल फेंकावस, हमरा को में बीच में मत करो सके के का करी। ईशान किशन के प्लानिंग बस अतने लोकल है। इनका लोग के जो ग्राफ लेके आइल बनी, ग्राफ कुछ ना है, ये हमार एनालिसिस है। इनका लोग के बॉल बाय बॉल की कितना ये लोग बैट्समैन के परेशान करते रहे, कितना इनका लोग के इकोनॉमी रहे, कितना बैट्समैन कंट्रोल में रहे, कितना बार ये लोग बैट्समैन के बीट कइले बा लोग। ओ हिसाब से जो डाटा निकल ले बनु उ डाटा तनी एक बार देख लियो। तो 10 में नंबर दिया बा तो है 6 पॉइंट। जयदेव भाई बाणे नो ई 6.5 नंबर लेके आइल बाणे। आ ऐसे ऐसे क के नीचे गिरत है का बाणे है मलिंगा भाई। बार खाली मलिंगा ऐसा रखला से ना होके इनकर नु 0.8 नंबर, माने 10 में एको नंबर लेके नहीं खनाइल है बाणे। नीतीश रेड्डी भाई बाणे नु 1.5। ई खाली घूम के बॉलवा फेंक दे। ई कल खेले गोइले ना रहन, ई कल पार्क में घूमे गई रहन। तो इनका लोग के इहे एनालिसिस बा। होयो जन इनका डेविड जन पेन बाणे नु ई जन 5.2 लौकता नु, ये चलते लौकता कि लास्ट में इनका 2 विकेट मिल गई रहे। कल जॉन भी एसआरएच के बॉलर आइल बानू, आरसीबी के बैट्समैन के नया पाहुन समझौत रहे। उनका के भर भर के रन देले बा लोग। देखल जाते लोग टोटल 13 को छक्का 15 को चौका पाहुन के गिफ्ट में देले बा लोग। पिया इनका लोग के पानी पियाए खातिर काल कहत खाली काला कंदे या काजू बर्फी देते रहे लोग। जी आवे से स्लॉट में बॉल दे देबे। आ उहे स्लॉट के बॉल इनका लोग के हार के सबसे बड़का कारण बा। 8 को छक्का और 9 को चौका, 8 छक्का 9 चौका खाली स्लॉट बॉल पाइल बा। माने इतनी
फुल लेंथ में बॉल डालता लोग आगे पीछे, जहां बैट्समैन ऐसे हुमच के मारी नु तो बैटवा से लागी तो सीधे चल जी नदी पार। बस इहे इनका लोग के हाल रही। कल कंपा झार होके आइल बा लोग, इ लोग कल दिमागे से थरथरा के आइल बा लोग। इनका लोग के कल बोकियावल गेल बा फील्ड पर। फील्ड साल्टो जन आउट भइल बड़े नो में उनादकत आउट कइले, उनका के तनी मिनी डिसीव कइले, लेकिन उनको का रहनु कि तनी मिनी खिसिया रहन। इनका लागल कि मैच 10 ओवर में खत्म करे के बा। इ खिसियाही में ओवर एग्रेशन में मारे चल गइले आ एही में इनकर कैच आउट हो गइले। ना तो फील्ड साल्ट भाई काल फील्ड पर अगर तू बॉल कहीं मरब तो जा साल्टे भाई लौकत रहन। सब्जी में जैसे बिना नमक के सब्जी कोनो सब्जी ना नु बने, वैसे काल फील्ड बिना साल्ट भाई के रहले ना रहे। इ काल लागत रहे नु कि बैलून निशन उड़त रहे फील्डवा में। इनका बस चली तो चीना स्वामी छोड़े चेन्नई के पीछे बॉल कैच पकड़ के लेके आ जीते। काली इतना तगड़ा फील्डिंग करत रहे। हमरा तो लागल कि 11 आदमी फील्ड साल्टे हलो। इ इनका लोग के जन फुल लेंथ के जन बॉल है नु, इनका लोग के सुसाइडल अटेम्प्ट रहे। तू काहे फुल फेंकत रह? अच्छा स्लोअर कटर फेंकत लंग तो पहले ही से बैट्समैन जानत रह कि आव तू फेंकब। इ आयरन वेरिएशन करे हर्षल पटेल नु कहते नु, इनकर वेरिएशन में पहले ही जान जाता से कि आव ठीक बा स्लोअर बाउंसर फेंकत तू। काल इ लोग जन बॉलिंग कइले बा लोग चिन्ना स्वामी के पिच के हिसाब से ना, T20 के हिसाब से बॉलिंग कइले बा लोग। लेकिन चिन्ना स्वामी के कल पिच कुछ और ही कल से जोहत रहे खोजत रहे, जौन की लोग ओकरा के ना दे पाई लोग।